देखो भाईड़ो, म्हे आया अठे कश्मीर घूमने। लोग के अठे बर्फ पड़े, म्हे बा बर्फ देखने आया। पण बर्फ के डांग देखां, पीड़ा म्हे पड़्या, कश्मीर वाला म्हाने देखे। छोरा उल्टा राख रे थारे बाप ने, बर्फ है। लाला, थाना तो 25,000 रुपया आया कोनी भलो। आज ही तो लोग 1 घंटा में। राखां थाना। माना तू काट लई वा। नहीं जी, थारा रुपया जो आया कोनी भाई, 25,000। अरे माना रुपया नी, भाईड़ो मेथी लेर गयोड़ो मंडी। हाँ। बिंगा भाव आई तो पैसे ही आजी यार। ठीक, ठीक, पैग बणा लियो के? बणा ले, बणा ले। बेगो बणा। आ नाखी, आ नाखी बर्फ। अरे, ओ मिलायो दारू। झीणो, झीणो। झीणो, झीणो। ई साहब कश्मीर में बर्फ में दारू मिला मिला पीण खातर एक जणे का 25,000 रुपया पांती आवे। सही बात है। 25,000 वजन आज है नहीं, नाया पाड़ो रे, पाड़ो कर लो। माइनस में है। माइनस में 15 डिग्री है। मस्त है यार, देख लाइक they लार पहाड़ रे। बहुत बढ़िया चीज है यार, श्रीनगर बहुत बढ़िया चीज। मजा। देख राकेश, लुगायां गाबा मिले। हूँ तो मने लुगाई खातर गाबा ले जू। तू की खातर ले जी? हूँ तो बड़ा गांव जाऊँ। तो कॉलेज, बड़ो भाग रही है, जा, जा, जा। क्या घात, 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 भाई, कोरी मजदूरी आई बर्फ में राकेश। ओए, ओए, ओए। हाँ? ये बर्फ ने भेळी कर सिदर ले जा रे? ये बर्फ ने भेळी कर मैं राजस्थान में ले जा, बड़ी की गुल्फियां बणा बणा बेचां। और मजदूरी कर्या। अरे सुन ले। गुल्फियां ले लो, गुल्फियां। 150 रुपया में 2 किलो। 150 रुपया में 2 किलो गुल्फियां। अरे यार, इयां के मर गयो सो, होळो होळो छिड़के, खाद को छिड़क दे नी यार, मोड़ो भाई, यूरिया छिड़क दे। भाई, आज मेरी ऊरमा का राखा, मेरो डील टूटे है भाई, आज मेरो की काम कोनी। ले, ले, सुन। ओ ले। अरे, ये क्या है? मेरे मां क्या छिड़के? यूरिया कटा, यूरिया ला रे, नुई ला रे, यूरिया कट्टी लिया रे। अरे, निवड़ गया। अरे, यूरिया रो कट्टियो लिया। बड़ो पाड़ो कल्डो रे। बर्फ दे, बुनो जाडी है। आ, बर्फ दे। गजब है। देखो भाईड़ो, मांगतोड़ा हूँ लारो छोड़ार मैं आया अठे कश्मीर में बर्फ देखने। अब मांगतोड़ा लारू फोन करे के 2 साल हो गया, रुपया तो को दिखाए, कश्मीर में बर्फ तो दिखा दे। ओकर खा गया। तो वे बेंगलोर बियोर से ही फोन करे के 10,000 रुपया को दिया थे। चेक जाडो है। आराम, आराम, आराम। यार तिलोक्या, मेरे तो एक चीज समझ में कोनी। के? यार, अब बर्फ जकी कश्मीर में क्यों पड़े, आपणे राजस्थान में बर्फ क्यों को पड़े नी? अरे, आपणे राजस्थान में बर्फ कोन पड़े भाई, आपणे राजस्थान में तो खाली पीड़ा लोगां गळे ही पड़े। वेड़ा नाकड़ी ना कोई पीड़ो मुंह में दे लीलो। राम, राम, राम। मेरे घर तो पड़े रही।